पञ्चवक्त्रम् महाभीमम् त्रिपञ्चनयनैर्युतम् बाहुभिर्दशभिर्युक्तम् सर्वकाम्यार्थसिद्धिदम् पूर्वान्तु वानरम् वक्त्रम् कोटिसूर्यसमप्रभम् दंष्ट्राकराळवदनम् भ्रुकुटीकुटिलेक्षणम् हसैव दक्षिणम् वक्त्रम् नारसिंहम् महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषम् भीषणम् भयनाशनम् पश्चिमम् गारुडम् वक्त्रम् वक्रतुण्डम् महाबलम् सर्वनागप्रशमनम् विषभूतादिकृन्तनम् उत्तरम् सौकरम् वक्त्रम् कृष्णम् दीप्तम् नभोपमम् पातालसिंहवेताल ज्वररोगादिकृन्तनम् ऊर्ध्वम् हयाननम् घोरम् दानवान्तम् करम् परम् येन वक्त्रेण विप्रेन्द्र तारकाख्यम् महासुरम् जघान शरणम् तत्स्या सर्वशत्रुहरम् परम् ध्यात्वा पञ्चमुखरुद्रम् हनुमन्तम् दयानिधिम्।